जबरदस्त ओपनिंग से हिल गईल बा पूरा भोजपुरिया सिनेमा। जय हो भोजपुरिया समाज। तैयार हो जाई काहे कि एकर बाद आप सबके रोंगटा खड़ा हो जाई। बोले तो बिहार यूपी से लेके मुंबई तक खेसारी लाल यादव के नयका फिल्म डंस धूम मचा रहल बा। सुनत बानी रिलीज होते ही पब्लिक के बीच एकर कनेक्शन ऐसन जुड़ गईल की थिएटर में सीट ना मिल रहल बा। बॉक्स ऑफिस पर बवाल मचल बा। लोग कह रहल बाड़न कि भोजपुरी सिनेमा में इतना तगड़ा एक्शन और स्टोरी पहिलका बार देखे के मिल रहल बा। तो हम लोगन के जिगर में दम बाकी ना ही। अगर हाँ तो रही हमारा साथ काहे कि आज हम देम पूरा फिल्म के दमदार रिव्यू। तो सीटी बजाई, ताली बजाई या बड़ी फिल्म के रंग में। और हाँ, अगर वीडियो पसंद आई तो जय भोजपुरी मैं भोजपुरी चैनल के जरूर सब्सक्राइब करें। काहे कि ये फिल्म पक्का भोजपुरिया जिगर वाला के फिल्म बा। पहिलका बात ही समझ ली कि डंस नाम एक्शन और स्वेग के महाकुंभ बा। खेसारी भैया एक यंगरी यंग मैन के रोल में बाड़न, जेकरा ना अन्याय पसंद बा, ना गलत काम देख सकेला, ना हार माने के आदत बा। मतलब एगो इतना दमदार कैरेक्टर की जोन आदमी एक बार सिनेमा हॉल में बैठ गई वो खेसारी भैया के देखकर दीवाना बन जाई। स्टोरी एक दमदार कहानी जोन हिला के रख दी। फिल्म के कहानी गांव के एगो साधारण लड़का के बा, जेकरा ई दुनिया में अपने दम पर एगो मुकाम हासिल करे के बा, मगर सारा समाज सिस्टम और गुंडा लोगों के बर्बाद करे के साजिश रचत बा। और फिर एगो घटना होखला के बाद ऊ लड़का एगो राक्षस बन जाला। मतलब ऊ सिर्फ लड़े ना, तबाह कर दी सबका। एक तरफ खुददारी, ईमानदारी और अपनापन बा, दूसर का तरफ धोखा, दगाबाजी या गद्दारी। फिर खेसारी भैया ऐसा एक्शन कर रहल बाड़न कि लोग केजीएफ और पुष्पा के भूल जाई। एक्शन भोजपुरिया स्टाइल में साउथ लेवल की फाइटिंग। ये फिल्म में एक्शन साउथ वाली फिल्मों के टक्कर के बा। धीमे धीमे चलत कैमरा, डायलॉग बोलला के बाद बवाल वाला एक्शन, 15 लोगन के अकेले पीट देवे वाला स्वैग। मतलब पब्लिक झूम के देख रहल बा, हर सीन में सीटियां गुज रहल बा। डायलॉग असली भोजपुरिया लहजा जोन लोगन के दीवाना बना देले बा। अरे भाई, जबरदस्त डायलॉग ना हुई तो भोजपुरिया फिल्म कैसन। सुनी कुछ जहर डायलॉग जे पब्लिक के हिला देलस। हमरे खून में भोजपुरिया आग बा, हमरे खिलाफ जे आग लगाई वो खुद जल जाई। हम गरीब सही लेकिन इज्जत के सौदा ना करें। मतलब डायलॉग ऐसन कि हाथ खुद ब खुद ताली बजावे लागी। गाना धूम मचावे वाला सुपर हिट ट्रैक। बिना गाना भोजपुरिया सिनेमा अधूरा। हाँ, यहाँ डांस में हर सीन के अनुसार धांसू गाना बा। जुनून बा हमरा में। एगो मैसी सॉन्ग खेसारी भैया के स्वैग दे के लोग पगला रहल बा। हमके प्यार हो गईल बा। रोमांटिक सॉन्ग जेकरा में खेसारी लाला हीरोइन के जोड़ी कमाल लग रहल बा। आइटम नंबर मतलब फुल धमाल, फुल एनर्जी। गाना यूट्यूब पर 2 दिन में 10 मिलियन व्यूज पार कर गईल बा। भोजपुरी सिनेमा के नया दौर। दोस्तों, भोजपुरिया सिनेमा लो बजट के टैग हटा के बड़े पैमाने पे फिल्म बनावे लागल बा। सिनेमेटोग्राफी एकदम हाई क्लास बा। एडिटिंग और एक्शन साउथ मूवी के टक्कर के बा। बैकग्राउंड म्यूजिक इतना जोरदार बा कि दिल धड़क उठे। मतलब अब भोजपुरी ऑडियंस के अपमान कईल आसान ना हुई। हमरो इंडस्ट्री अब साउथ के बराबर खड़ा बा। बॉक्स ऑफिस पर धमाका, रिकॉर्ड तोड़ कमाई। भाई, फिल्म रिलीज होते ही थिएटर फुल हो गई। बिहार, झारखंड, यूपी में हाउसफुल शो। भोजपुरिया फैन दो बार फिल्म देखे जात बाणे। थिएटर में ताली, सीटी, माहौल पूरा मेला जैसन। मतलब डांस भोजपुरिया सिनेमा के सबसे बड़ा ब्लॉकबस्टर बन सकेला। खेसारी लाल यादव भोजपुरिया इंडस्ट्री के नया मास महाराजा, एक्शन हीरो बन के नया मुकाम छू लिहलन। फैंस के दिल में एकदम अलग जगह बना लिहलन और भोजपुरिया सिनेमा के साउथ से टक्कर देवे वाला बना दिहलन। मतलब अब खेसारी भैया के जलवा साउथ वालन से कम ना बा। अगर आप सब डांस ना देखनी तो बहुत कुछ खो दीनी। फुल पैसा वसूल एक्शन, जबरदस्त डायलॉग, सुपरहिट गाना, खेसारी भैया के ऐसा अवतार जो अब तक ना देखले रहनी। अगर आप भोजपुरी का सच्चा फैन बानी तो ये फिल्म एकदम मस्ट वॉच बा। तो हमारा से बताई का आप डांस देखे वाला बानी। कमेंट्स में बताइए। चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी का सब्सक्राइब करी। मिलत बानी अगला वीडियो में। तब तक के लिए जय भोजपुरी मैं भोजपुरी।